ॐ बुधाय नमः ॐ बुद्धिमदे नमः ॐ श्रेष्ठाय नमः ॐ बुद्धिदात्रे नमः ॐ धनप्रदाय नमः ॐ प्रियङ्गुकलिगाय नमः ॐ श्यामाय नमः ॐ कञ्जनेत्राय नमः ॐ मनोहराय नमः ॐ ग्रहोपमाय नमः ॐ रौहिणेयाय नमः ॐ ക്ഷത്രേശാ നമ ഓം ഓം വിരുദ്ധകാര്യഹന്ദ്രേ നമ ഓം സൗമ്യായ നമ ഓം ബുദ്ധിവിവർത്തനായ ബുദ്ധിവിവർത്തമ ഓം ചന്ദ്രാത്മജായ നമ ഓം വിഷ്ണുരൂപിണേ നമ ഓം ഓം ജ്ഞാനിജ്ഞായ നമ ஓம் ஜானகாய் கிரகப்பீடா நம ஓம் உதாராய நம ஓம் புத்திரமியாய நம ஓம் பசுப்பிராய நம ஓம் லோகப்பிரியாய நம ஓம் சௌமியமூர்த்தே நம ஓம் குணதாய நம ஓம் குணிணே நம ஓம் குணவத்சலாய நம ॐ सर्वपीडाविनाशनाय नमः ॐ सर्वाभीष्टदायकाय नमः ॐ परमसुखप्रदाय नमः ॐ बुद्धिमदां श्रेष्ठाय नमः ॐ बोधकारणाय नमः ॐ चन्द्रतनुजाय नमः ॐ शुभप्रदाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ बुद्धाय नमः ॐ वेदविदे नमः ॐ वेदान्तर्गदाय नमः ॐ वेद्याय नमः ॐ वैद्याय नमः ॐ सत्यवदे नमः ॐ सात्विकाय नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सीमातीताय नमः ॐ साराय नमः ॐ लयाय नमः ॐ सत्यसङ्कल्पाय नमः ॐ विद्याप्रदाय नमः ॐ वाग्विशुद्धाय नमः ॐ वाणी मोदकराय नमः ॐ वरेण्याय नमः ॐ मोदकराय नमः ॐ मोक्षप्रदाय नमः ॐ मुदिदाय नमः ॐ मुक्तिदात्रे नमः ॐ विद्याप्रदाय नमः ॐ सोमजाय नमः ॐ श्रीमूर्तये नमः ॐ अव्ययाय नमः ॐ दृढफलाय नमः ॐ श्रीमदे नमः ॐ सर्वमृत्युनिवारणाय नमः ॐ स्थूलसूक्ष्मकारणाय नमः ॐ शिवङ्कराय नमः ॐ आत्रेय गोत्रजाय नमः ॐ विश्वभावनाय नमः ॐ चारुभूषणाय नमः ॐ प्रियकृदाय नमः ॐ प्रीतिवर्धनाय नमः ॐ घ्गचर्मधराय नमः ॐ सुधीये नमः ॐ सुमुखाय नमः ॐ कार्यकर्त्रे नमः ॐ विश्वभावनाय नमः ॐ मिथुनाधिपदये नमः ॐ कलुषकराय नमः ॐ पीतच्छत्राय नमः ॐ पीताम्बराय नमः ॐ बाणधराय नमः ॐ बाणाकाराय नमः ॐ प्रशान्ताय नमः ॐ बन्दमुक्ताय नमः ॐ विशुद्धकनकनिभाय नमः ॐ मघधाधिपदये नमः ஓம் பீதவர்ணாய நமக ஓம் பிரீதாத்மே நமக ஓம் பண்டிதாய நமக ஓம் உத்முகாய நமக ஓம் பிரசாந்தாய நமக ஓம் பிரீதிசம்யுத்தாய நமக ஓம் மேதாவினே நமக ஓம் பெந்தமுக்தாய நமக ஓம் கன்யாராஷிப்பியாய நமக ஓம் புதிரகா நமக ஓம் சோமப்பிரியாய நமக ॐ सत्यवजसे नमः ॐ वन्द्याय नमः ॐ वाणीप्रियाय नमः ॐ वाजामगोचराय नमः ॐ सिंहाधिरूढाय नमः ॐ शिखिवर्णाय नमः ॐ वसुधाधिवाय नमः ॐ श्रेयसाम्पदये नमः ॐ सर्वबोधकारणाय नमः